इसलिए मगहिये में बोलल चाहिए अपने सबके बीच में। तो आज सचमुच में बिहटा न समूचे बिहार के लिए एक ऐतिहासिक दिन है ये कि आज 171 करोड़ के योजना से ये टेक्नोलॉजी सेंटर के उद्घाटन होवे थे और ओकर साथ साथ चार गो ओकर छोटा रूप बोलल जा है एक्सटेंशन सेंटर, ओकर भी उद्घाटन होवे थे। कहे के मतलब कि 225 करोड़ से ऊपर के योजना एमएसएमई विभाग के द्वारा बिहार में शायद 2000 के बाद ये पहला घटना है कि एकर उद्घाटन होत है। ई वजह से हम तोहनी सबके बड़ी बड़ी बधाई दहियो, शुभकामना दहियो कि तोहनी बड़ा खुशकिस्मत है। तो आज यहाँ पर जो उपस्थित हथी बड़ी कृपा कलथी है बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी जी। हमनी तो डरे थलिए कि भाई शायद अथिन कि नहीं अथिन, लेकिन हम लिख के भेजलिए तो ऐसे ही स्वीकृति दे दिलथी हल। और कल भी जा कर के हम उनका से अनुरोध कैलिए और आज यहाँ उपस्थित हथी। ई वजह से बड़ी बड़ी आभार व्यक्त कर रही है और आशीर्वाद भी दी है उम्र के तय हिसाब से। और दूसर बात कि यहाँ पर उपस्थित हथी ज्योति देवी जी, जो 2-3 बार के विधायिका हथी बिहार के, वहाँ बाराचट्टी के, वो भी यहाँ पर आवल हथी। और फिर डॉक्टर अनिल कुमार हथी, पूर्व मंत्री बिहार के हथी और हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के अभी वो अध्यक्ष भी हथी बिहार के, वो भी आयल हथी। और यहाँ पर पदाधिकारी में प्रत्यय अमृत साहब हथी। ये भाई हम तो 1946 से बिहार के राजनीति में कम से कम हम हियो, लेकिन ऐसने एगो टेक्नोलॉजी सेंटर गया में भी होवे थे। ओकरा में जमीन के कुछ मामला अयलै और रोड बनावे के मामला अयलै, तो करीब करीब दर्जनों पदाधिकारी से हम बात कैली, सब हाथ खड़ा कर दिल थी। तो अंत में तो जानवे कर है कि लोग सुप्रीम कोर्ट जाए है, तो वही सुप्रीम कोर्ट के रूप में हम अमृत प्रत्यय जी से कहली कि ऐसन ऐसन बात है। वो 1 मिनट में कहल थी कि चिंता मत करा, 8 दिन के अंदर सब काम हो जितो। और हमरा बतावे ते तोहनी के बड़ी खुशी हो कि कल 6 करोड़ रुपया के योजना सैंक्शन कर दिल थी वो गया के टेक्नोलॉजी के लिए। ऐसन कर्मठ पदाधिकारी अमृत प्रत्यय जी हथी यहाँ पर। और एडीजी के रूप में कुंदन कृष्ण जी भी यहाँ पर हथी, वो भी बड़ी कर्मठ व्यक्ति हथी। और हमनी के विभाग के डॉक्टर रजनीश जी हथी, जिनका डीसी कही, विकास आयुक्त कही, वो भी हथी। और ओकर अलावे दीपा जी हमारा इमामगंज के विधायक हथी और नवल बाबू हथी, विधान परिषद सदस्य हथी, बहुत पुराना, और हम समझे कि हमनियों से पुराना समय से वो विधान परिषद में हथी। उनकर भी उपस्थिति और आशीर्वाद आज हमनी के लिए बड़ा नीमन है, अच्छा लगा है। और ओकर अलावे यहाँ पर रवि जी भी हथी, जे हमरा गया के डीएम रहल थी ने, अभी मुख्यमंत्री जी के साथ हथी, ये भी बड़ा कर्मठ पदाधिकारी हथी। संजय कुमार जी हथी, पटना के डीएम हथी, और सब जितना पदाधिकारी लोग हथी और हमार प्रतिनिधि लोग हथी। और सबसे ज़्यादा हमनी के सामने तोहनी जे इतना मनी इतना संख्या में आयल है, ई गुने हम कहियो कि एमएसएमई का होवे है बहुत लोग न जाना हथी। यही गुण हमरा कहीं डर लगा हलै कि भाई एमएसएमई के नाम पर आदमी जुटत थी कि न जुटत थी, लेकिन हम अपन विभाग के पदाधिकारी और अपन कुछ साथी के हम धन्यवाद दिए कि एकरा जन जन तक पहुँचेल थी और सबके लाभार्थी के और दर्शनार्थी के सबके यहाँ बुलावे के प्रयास कैल थी और सब कोई आ गल थी है। तो हम तोहनी के बड़ी बड़ी शुक्रिया अदा कर रही हो। भाई बहन देखा, हम जब प्रधानमंत्री के सामने मंडल में शपथ ले लिए तो हमनी के टेबुल के नज़दीक एगो लिफाफा रखल दिले और लिफाफा खोल के देखलिए तो ओकरा में लिखल हलै जीतन मांझी के नाम, ओकर दहिना साइड में MSME। हमरा समझे में नहीं अयली कि कौन बकाल सब रेट हमरा मिल गई भाई, हम जानबे नहीं कर रही कि MSME का है। प्रधानमंत्री जी के प्रणाम करे गेली तो वो कहलथिन कि मांझी जी, हम आपको अपने विजन का विभाग दिया है। तो आज सचमुच में लगा है, 1.5 1.75 बरस गुजर गए, तो सचमुच में लगा है कि वो सोचलथी कि जीतन मांझी गरीब मजदूर घर के व्यक्ति है, नेता अयले है, ये ऐसा काम ओकरा गरीब घर के दिए कि ओकरा मन लगा के करे। और आज सही है कि बड़ी मन लगे थे ई करावे, काम करावे में। अब यही जोड़ू ना कि यहाँ एगो एक्सटेंशन सेंटर हलै मात्र। अब जब ज्वाइंट बिहार हलै, जकरा में झारखंड भी हलै, तो एगो जमशेदपुर में टेक्नोलॉजी सेंटर हलै, ओकरे एक्सटेंशन सेंटर यहाँ हलै। अब फिर ओकर बाद प्रधानमंत्री जी एकरा बिहटा में भी आ टेक्नोलॉजी सेंटर बना देलथी, जेकर बारे में रजनीश जी बतेलथुन कि का का होते, उतना हम न बतेबो। और दूसरा टेक्नोलॉजी सेंटर, सबके अपना अपना घर के लोग हुआ है ना, तो हम अपन घर में, कहे के मतलब कि गया जी में भी एक टेक्नोलॉजी सेंटर बनावे के स्वीकृति दे देली है। ओकर चार दीवारी बन गए है, गेट बन गए है और हमरा लगा है कि 1-1.5 महीना के अंदर ओकरो भूमि पूजन करबै। ई लिए कि रोडवा जाय में जो दिक्कत हलै, पैसा ना हलै, कहलथी कि पैसा ना हो, लेकिन पटरामरी जी कहलथी कि पैसा के कौन कमी बिहार में है, आपको हम सैंक्शन कर देंगे। और कल वो सैंक्शन कर दिलथी। हम बड़ी बड़ी धन्यवाद रही। यही वजह से हमरा आशा बढ़ले है कि वो जो खियरसराय गया में टेक्नोलॉजी सेंटर हम निर्माण करे थी, बड़ी जल्दी भूमि पूजन करबै और 2-2.5-3 बरस में ओकरो कंप्लीट करबै। तो ई MSME क्षेत्र में एक बड़ा कदम है बिहार के लिए, जो पहले लोग न जाना हलथी। और एक्सटेंशन सेंटर, बहुत से राज्य बड़का बड़का है जेकरा में एगो दूगो या न भी है और बिहार में एगो हलै पटना में। आज छः टेक्नोलॉजी सेंटर हमरा के यहाँ है, हम सैंक्शन कर दिलिए। चार के तो आज ही उद्घाटन हो गई, दू गो झंझारपुर और पूर्णिया और नालंदा है, ओकर हम बाद में करबी वहू, लेकिन कर देबै। कहे के मतलब कि MSME के लाभ बिहार के मिले और प्रधानमंत्री जी के आशीर्वाद जो मिले हैं नरेंद्र भाई मोदी जी के, वो आशीर्वाद से हम बिहार में ये काम करी। अब एकरा काम के पीछे भाई बहन हम बतावल चाहिए, सूक्ष्म लघु और मध्यम उद्यम कहल जाए तो आज ठीके कहल तू कि बड़ा बड़ा उद्योग यहाँ खुले थे और उद्योग खुले थे तो बड़ा पैसा भी मिले थे। लेकिन एक चीज़ हम सब समय कहे हियो, आज भी तोहनी के सामने कहे हियो, क्योंकि 46 साल से हम राजनीति करे थी और कम से कम 70 बरस के आसपास से राजनीति के बड़ी गौर से हम देखे थी, तो हमरा यही लगा है कि आज 78 साल आज़ादी के हो गेल और ओकर बाद भी इतना कवायद हुए थे, नीतीश कुमार ऐसन अच्छा प्रशासन सबके ले दे के चले वाला 20 साल तक रहलन। ओकर बाद भी आज जब हम बिहार के बात सोचे ही तो अभी भी 70% से ज़्यादा लोग गरीब हथ और गरीब तो है हथ, गरीब के साथ साथ हमरा सामने दू गो बड़ी समस्या आयल है। वो समस्या का है कि समूचे संसार में, याद रखिए जवान लोग, समूचे संसार में युवा तबका के लोग भारत में सबसे ज़्यादा हथ, करीब करीब वही 65% के आसपास में, 62%। और भारत में सबसे ज़्यादा युवा लोग हथ बिहार में। आवाज़ युवा के सामने अनएम्प्लॉयमेंट के सवाल है। कोई भी सरकार आवत, नीतीश कुमार कई एक लाख लोग के नौकरी दिलन और देवे के बात चले थे, सम्राट जी भी कहे थे कि हम नौकरी देवे। लेकिन इतना हम जरूर कहबो, अनुभव से कहियो कि सब हमर बाल बच्चा के नौकरी न लगत, सरकार नौकरी न दे सके है, उतना नौकरी न है। लेकिन एक शब्द है नियोजन। नियोजन के मतलब कि अपना हाथ जगन्नाथ, अपना व्यापार करके जिए के लिए है। और पुराना समय में हमर बुढ़वन लोग कहल थी, उत्तम खेती मध्यम बान, नीज चाकरी भीख निदान। अब आज नौकरिए के सबसे बड़ी बात हम नहीं समझाइए। यही ला नरेंद्र मोदी जी। पुरानी बात याद करके बिहार में और भारत में MSME के आगे बढ़ावे ला संकल्प लेती है और बड़का बड़का काम करे थी। हमरो न विश्वास हले और हम न कहल चाहिए, लेकिन हम तो जानो कि जवान के थोड़ा सा हम भोथर हिए कि जो उचित बतिया है कहिए दहिए। बहुत से लोग मंत्री हथी कहा थी कि जीतन मांझी के बड़ी बढ़िया विभाग मिल गए है, हमनी के विभाग न मिलल है। तो कहे के मतलब कि नरेंद्र मोदी जब विश्वास के थी तो कमा करे के चाहिए ना। तो वही ला हम बतावल चाहिए कि पुराना समय में जब 2000 बरस 2500 बरस पहले हिंदुस्तान जगत गुरु कहलावा हल, धन धान से पूर्ण हली, सब विदेशी लोग यहाँ आवलन, लूट के ले जा हलन, यहाँ धन हल तब ना। तो धन कहाँ हल? वही बड़का बड़का कारखाना हल का, कोई कारखाना न हल वहाँ, यही सूक्ष्म लघु और मध्यम उद्यम हल जेकरा से आदान प्रदान करके वस्तु के कि जे वस्त्र उपजावा हलन उ तेली भाई के तेल दे दिल, तेल दे हलन, जे लोहार भाई हलन, बढ़ाई भाई हलन, चर्मकार भाई हलन, हजाम भाई हलन, सबके काम करे के बदले सामान देहलन, जरा बार्टर सिस्टम कहल जाए है, वस्तु के आदान प्रदान हुआ हल। और एकरा से कोई अनएम्प्लॉयड न हल और एक दूसरा से संबंधित हल, भाईचारा भी हल, तब भारत संसार के जगत गुरु कहलावा हल। और आज तो यही है कि बगल में कहीं कुछ होवे थे तो हमनी सोचे कि जायदा जे होवे थे पहले काहेला नाम लेवे जी गई। तो ई तरह के बात आज आ गए है। एकरे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी सोचलन कि ना, जब तक हम पुराना अपन काम न शुरू करम तब हम यहाँ के लड़कन के, यहाँ के युवक युवती के नौकरी न दे सके। यही वजह से वो सूक्ष्म लघु और उद्यम विभाग के आज आगे चलावे ला ये सब काम करे थे। एकरा में 2-3 विभाग है। रजनीश बाबू के कहे के चाहती है, एक तो MSME है जेकर अंतर्गत कहल तो कि PMGP है, CD credit कार्ड है और कौन कौन है, लेकिन एकर प्रमुख विभाग एगो है KVIC, मतलब खादी ग्राम उद्योग कमीशन। खादी ग्राम उद्योग कमीशन गांव-गांव में प्रचारित हल पहले, आज थोड़ा सा ओकरा में पट्टा छेप होल है, ओकर बावजूद भी बड़का बड़का काम करे थे। हमरा यहाँ हाजीपुर में 2-2 गो प्लांट ऐसा लगल है कि समूचे भारत के यहाँ से सूट बना करके भेजल जा रहा है, तो वो भी है। ओकर अलावे अभी हम बोध गया में एक्सपेरिमेंटल सेंटर खोले थे कई करोड़ के, ओकरो में चरखा चलावेला और रेशम के कपड़ा बनावेला और ओकरा बारीक बारीक चीज़ बने है, उ सब बनावे के भी दवा है, मक्खी मधुमक्खी पालन है, ई सब करके भी हम जवान लोग के ओकरा में इंगेज करल चाहिए। ई ला भी एक खादी ग्राम उद्योग है, एकरा तो हनी सब जाना होता, लेकिन एक विभाग ऐसन है जकरा हम भी ना जाना हली तो हनियो ना जाना होता, ओकरा कहल जाए क्वायर बोर्ड। क्वायर बोर्ड मतलब नारियल के जे फल होवे है, जेकर डाब के पानी हमनी पिए ही और बिक दे ही, वो बड़ा मूल्यवान चीज़ है। ओकरा प्रोसेस करके बढ़िया से बढ़िया कपड़ा, ये टाट, ये पर्दा और दरी सब बना है ओकरे से। और वो जे अभी कहला के निर्यात में हम 46% भारत के है हमर MSME, ओकरा में क्वायर बोर्ड बड़े काम करा है कि वो बना करके बाहर भेजा है। ओकर अभी सेंटर है केरल में, दक्षिणी भारत में ज़्यादा ओकर महत्व है चूँकि नारियल ओने ज़्यादा हुआ है, लेकिन इन्हें भी उड़ीसा में हुआ है, बंगाल में हुआ है, हमनियों के यहाँ भी हुआ है। और अब तो डाब के पानी सब कोई पियल चाहती, ई वजह से वो पी करके छोड़ दे थी, तो ओकरा अगर कलेक्ट करके रखल जाए और फिर प्रोसेस करके बनावल जाए तो बढ़िया से बढ़िया कपड़ा। और सबसे बड़ी बात है भाई बहन कि ओकर जे ढोरी हुआ है, अश्क बोला है, ओकरा में पानी सोखे के इतना बड़ा ताकत है कि वो एक बार खेत में अगर 1 एकड़ में तू एक क्विंटल छीट देला तो तोरा फिर दोबारा पानी देवे के जरूरत न हो, तोर पैदा होइए जेतो। ई गमला में वही देल जाए, पानी न देल जाए तैयो वो अपना ठीक रहे। तो वो चीज़ भी बिहार में न हल। ओकर डिविजनल ऑफिस पटना में हम खोले जाई थी और बिहार के बच्चा लोग जो अनएम्प्लॉयड हत और जो लोग खेती करल चाहत, आज धान के, फूल के खेती करतन, वो नारियल के भी, तो उनको भी आगे बढ़ावल जाता। तो ये तीन विभाग विशेष करके हमारे MSME में है और एकरे आगे बढ़ावे ला नरेंद्र भाई मोदी जी विभाग हमरा देलन हन। बाकी सब बात हमरा DC साहब बोल देलथुन है, ई वजह से हम ज़्यादा बात ना बोलबो, समय के भी बात है, हमरा माननीय मुख्यमंत्री के भी बाहर कहीं जाए के है, तो ई वजह से यही हम कहबो। टेक्नोलॉजी सेंटर कितना है बता देलथुन, एक्सटेंशन सेंटर कितना है बता देलथुन, कितना के एम्प्लॉयमेंट दै थी बता देलथुन, कितना के रजिस्ट्रेशन के लिए बता देलथुन। हम सिर्फ एक बात और बोलबो जे सूक्ष्म लघु और मध्यम उद्यम में PM या खास करके जे KVIC और कॉयर बोर्ड है, ओकर अलावे एक PM Vishwakarma योजना भी है। ई नरेंद्र मोदी जी के दिमाग कहाँ से ई आयल, हमरा तो कभी आश्चर्य हुए है। कहलियो ना कि 46 बरस से हम ये राजनीति में और करीब करीब हर घड़ी 2-4 बरस छोड़ के बाकी सब घड़ी हम मंत्री और विधायक रहलिए है, तो बड़ी सा प्रधानमंत्री के देखलिए हल। लेकिन PM Vishwakarma के माध्यम से नरेंद्र भाई मोदी जी केकर सुध लेल थी से बतावल चाहिए। रस्तिया पर नौआ भाई दाढ़ी बनावे था या केस काटे थे, ऐसी छाता लगा के ओकरा बारे में कुछ सोचल के हल। रस्तावा पर छाता लगा के चमार भाई चप्पल सिए थे, ओकरा बारे में कुछ सोचल के हल। लेकिन ये बात प्रधानमंत्री हो करके नरेंद्र मोदी जी सोचल थी कि ओकरो तो आगे बढ़े के चाहिए, तो ओकरा ला PM Vishwakarma योजना चालू होले है। और ओकर कंसेप्ट ये है कि नौआ भाई अगर काम करे था तो उनका 15,000 रुपया के टूल किट्स देव। आज भी कुछ टूल किट्स देवे के यहाँ कार्यक्रम है और ओकरा से वो काम आगे बढ़ावत और आगे काम बढ़ावत तो ओकरा 1 लाख रुपया बिना बैंक गारंटी के हम पैसा देवे और ओकरो से काम आगे बढ़ा देत तो 2 लाख रुपया तक बिना बैंक गारंटी के 4% सूद पर देवे। अब जोड़ लहू, जकरा पास एको पैसा न हलै ओकरा 3 लाख रुपया बिना बैंक गारंटी के दै छियै, तो जे चाहे वाला है, काम करे वाला है, वो काम करते ना, आगे बढ़ जैते ना। और न तो ऐसे गांव घर में छोटा छोटा लोग हुआ है, वो 2, 4, 10 रुपया खातिर मुहताज रहा है। तो ये बात कोई न सोचल के हल, लेकिन नरेंद्र भाई मोदी जी ये सोचलन है और ये योजना 2023 के 17 सितंबर के दिल गेल है। काहेला 17 सितंबर विश्वकर्मा दिवस मनावल जाए वही दिन, और शायद 17 सितंबर के प्रधानमंत्री जी के जन्म दिवस भी है। ई दिन वो एक विश्वकर्मा योजना लागू कैलन है। ओकर मतलब है कि 2028 तक 30 लाख लोग के वो टूल किट से लेकर के 3 लाख रुपया तक वो कर्जा देतन, मुफ्त कर्जा एक तरह से, कोई सूद न, ताकि वो अपना बढ़े। और आज तक जैसन बतेलथू लगभग 14-15 लाख लोग के टूल किट दे दिल गेल है, रजिस्ट्रेशन 30 लाख के आसपास में हो गेल है। और आज तो हमनी के कहल चाहियो कि हमरा प्रधानमंत्री जी के कृपा ऐसन है कि बिहार के बारे में, पूर्वोदय के बारे में वो सोचा है और पूर्वोदय के बारे में उनका दिमाग में है कि बंगाल है, बिहार है, उड़ीसा है, ये सब क्षेत्र और नॉर्थ ईस्ट क्षेत्र जे है ओकर वृद्धि न होले, ओकरा ला ई सब काम करे थत, तो वही वजह से ई योजना चलेलन है। और हम अब कहबै कि तू 28 तक कहला हल 30 लाख, हम 28 ना 26-27 में 30 लाख पूरा कर देबो। ई वजह से और एक बार बढ़ा दा ताकि 1 करोड़ लोगों के हम व्यवसाय दे सकी, ई उनका से हम अनुरोध करबै। आज के दिन में हम तोहनी के कहल चाहियो और ई कहल चाहबा ओकरा में कि कौची है PM Vishwakarma योजना में का का है, तो ओकरा ला हम बतावल चाहियो कि देखू बढ़ई जे हथी, कारपेंटर छिला हथी, उनको लिए भी योजना है। ओकरा अलावे नाव बनावे वाला हथी उनको है। फिर हथियार आज अभी है देखलिए यहाँ पर, जकरा में मुख्यमंत्री कहलती कि हथियार वाला हमरो बताइए, हमनियो हथियार खरीदे हियै, तो वो हथियार है हमनिए के यहाँ है। वो नाई लोग, नाई बनावे वाला के भी है, लोहार लोग हथी, मोची लोग हथी, राजमिस्त्री। जे करनी लेकर के घर उर बनावा हथी, उनको लिए भी एकरा में योजना है। खिलौना बनावे वाला के है, फिर ओकर वाला में भाला बनावे वाला है, धोबी भाई हथी, दर्जी हथी, ताला बनावे वाला हथी, सोलर के है, कुम्हार है, मछली वाला के, मूर्तिकार, ये सब प्रकार के जो छोटा मोटा काम करे वाला हलै, जकरा कोई न पूछा हलै, नरेंद्र मोदी जी MSME में ही प्राइम मिनिस्टर रोजगार योजना के तहत ही कर देलथी है। और एकरा कहलियो कि 3 लाख रुपया तक तो ओकरा कोई दिक्कत न है, और जे करल चाहते वो अपन जीवन के सुधार लेते। ये काम MSME में हो रहा है, ई बस एकर बड़ा इम्पोर्टेंस है। तो हम बिहार के कोने कोने में MSME के बढ़ावेला हम प्रयास करे थी। और एक चीज़ और, सब कोई कहे अनुसूचित जाति अनुसूचित जनजाति, कोई ना ओकरा बारे में सोच हलन। ओकरा ला प्रधानमंत्री जी यही MSME विभाग में ही एक schedule caste schedule tribe hubs योजना बनेलन है, और बिहार में एको न हल, का हल तो उड़ीसा में हल, का हल तो और सब दूसरा जगह हल। जब हम मंत्री बनली तो हम कहली भाई जेकर मैया पुआ पकावे सेकर बेटा लील के, तो हम कहली हमहूँ हिया बना देबै। तो आज बोध गया में शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राइब्स hubs के ऑफिस खुल गेल है, पटना में भी है, और ओकर कार्यक्रम के अध्यक्ष लोग के जे सुविधा देवे ला है, खास करके शेड्यूल कास्ट के लोग के, उनका हम दूगो पोर्टल है हमरा, उद्यम पोर्टल और उद्यम असिस्ट पोर्टल, ओकरा पर रजिस्ट्रेशन करावा, ओकरा पर हम देबो ट्रेनिंग देबो, ट्रेनिंग देवे के लिए भी पैसा देबो, जो आवे जाए के देबो, खाए पिए ले देबो, और ट्रेनिंग जब हो जेतो तो बैंक से लोन भी दिला करके तोरा सब काम करेबो। इतना सुविधा MSME में हुए थे। और ओकर माल मेन बात यही है कि हमर बच्चा लोग बच्ची लोग जो BA MA पढ़ करके एने ओने चलत हथ, MSME के माध्यम से अपन रोजगार वो पैदा कर लेतन और न एने ओने घूमतन, अपन काम करतन, पलायन भी रुकत एकरा से। तो ऐसन ऐसन योजना एकरा में है। और आज बड़ा खुशी है हमरा, बड़ा अच्छा लगे थे कि भाई बिहटा में ई प्रकार के योजना होल है 171 करोड़ के, और फिर 10-10 करोड़ तो है, लेकिन वो 15 करोड़ में होवे वाला है, वो 5-4 गो वही होले है, 2 गो का और सैंक्शन करेबै। तो कहे के मतलब प्रधानमंत्री के कृपा से जब हमनी यहाँ मंत्री ही तो बिहार जे पिछड़ा राज मानल जाए, यहाँ के लोग पलायन कर हलन, यहाँ गरीबी ज़्यादा है, हम अपन विभाग के माध्यम से यहाँ के गरीबी दूर करेला जरूर विश्वास है करम। और सौभाग्यवश आज हमरा सामने सम्राट चौधरी जी मुख्यमंत्री बैठल हथ, नया युवक हथ, इनका में एक जोश है, जज्बा है और डेडिकेशन है कि कैसे समाज आगे बढ़त, और हर चीज़ के बर्दाश्त करे के भी शक्ति है। ई न कि कोई कुछ बोल दिल तो डर गेल, ऐसा पुराना बात में होले कहबो तो भाई बड़ा ओकर दूसर अर्थ लेतो, लेकिन हम देखली है चूँकि 46 साल से नहीं कि बहुत अच्छा अच्छा काम होल नधाइल, लेकिन अखबार में कुछ निकल गेल तो मामला साफ। तो ऊ में सम्राट जी न हथ, सम्राट जी जो सोचतन बिहार के विकास ला, बिहार में सबके साथ लेके चलेला, और शिक्षा के संबंध में हो, स्वास्थ्य के संबंध में हो, करप्शन हो, सब पर इनकर पैनी दृष्टि है। हम शुभकामना भी दहिए, और उम्र में बड़ा होवे के नाते चूँकि वो तो होतन 50 बरस के, हम ही 82 बरस के, तो उनका पिता तुल हम ही, तो हम आशीर्वाद भी दहिए कि भगवान तोरा में शक्ति दे, तू बिहार के विकास के बढ़ावे ला तू और आगे बढ़ के काम करा, हमनी के आशीर्वाद तोरा साथ है। यही कह करके हम बिहटावासी के लिए जे आज टेक्नोलॉजी सेंटर यहाँ दिली है, उनको हम धन्यवाद दहिए, उनको हम बधाई दहिए, और कहल चाहिए कि बच्चा लोग ट्रेनिंग ला और रोजगार पावा। यही कह करके हम अपन बात समाप्त करियो। बहुत बहुत धन्यवाद।